इहो शौक है जिदे बारे विच कोई सन भला बुरा आखे ना असां उस बंदे नूं बुलाउणा ही छड्ड दिंदे आ। ये साडा शौक है ते इहदे विच साडी जान वसदी है। सन अपने शौक तो अग्गा कुछ भी नहीं। जिसनूं चंगा लगदा है वो रवे, जिसनूं नहीं चंगा लगदा वो सत बिस्मिल्ला जा सकदा है।